जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं आप मन ला पढ़ावत हूँ कक्षा छठवीं के अध्याय 2 के एक ठो टॉपिक है संख्या रेखा, जेन ला मैं आप मन ला पिछले वीडियो में बता चुके हूँ, है ना। ओकर अंदर हमन ऑपरेशन पढ़त रहेन, संक्रिया, है ना। तो एक ठो मैं बता रहे हूँ आप मन ला कि एक ठो ए होथे, ए दे योग वाला प्रश्न भी हवय कि दिखाइए, मतलब 4 धन 5 बराबर 9, है ना। ए दे, एमा मतलब एमा देखव, एमा मैं आप मन ला चेक करके देखाए हूँ, दोनों बराबर हे धन नहीं, एला बता चुके हूँ ना आप मन ला। अब आप मन ला बतात हूँ मैं पूर्ण संख्याओं का घटाना, मतलब संख्या रेखा म कैसे घटाए वाला मतलब दर्शाए जाथे। जैसे एग्जाम्पल बर आप मन ला मैं बतात हूँ कि देख, बोले हे 8 ऋण 3 बराबर 5 संख्या रेखा में दिखाइए या दर्शाइए, ठीक है। एला हमन ला दिखाना है, तो आप मन ला मैं दिखात हूँ एग्जाम्पल के थ्रू, है ना, कि कैसे एला दर्शाथे। तो संख्या रेखा में दर्शाना है, तो हम बना लेथन एक ठो संख्या रेखा, ठीक है। 0, 1, पूर्ण संख्या बस ला दिखाना है हमन ला, त 0 एक पूर्ण संख्या हरे, तो 0 तो शामिल रही। 5, 6, 7, 8, 9, ए तो अनंत तक है, है ना। अब देख, का बोलत हे कि पहली हमन ला जाना है 8 म, है ना, मतलब 8 म नहीं जाना है, 8 कदम जाना है। तो 0 ले जाबो, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, हम सीधा अब जाथन 8 म, ये 8 कदम, ठीक है, एती बर। अब ऋण 3, त ओमा कम करना है, मतलब पीछे आना है 3 कदम, ठीक है। त नीचे ले आथन, है ना, त 8 ले 3 कदम पीछे, तो 1, 2, 3, त ये आगेन हमन ह 5 म, ऋण 3 कर सकत ह जेला, अउ एला तैं लिख ले प्लस 8 कदम। तो संगवारी हो, ऐसे दर्शाथे, है ना। अब एकर बाद मैं आप मन ला देखात हूँ कि ये जो प्रश्न पूछे है अभ्यास के, ओला कैसे सॉल्व करना है, ठीक है संगवारी हो। हाँ संगवारी हो, ए हरे अभ्यास के प्रश्न, है ना, जो कि बोला संख्या रेखा पे दिखाइए, का दिखाना है, 6 ऋण 2, 7 ऋण 4 अउ 8 ऋण 3, ए तीनों ला हमन ला दिखाना है संख्या रेखा म। आवा हमन पहला के अहे करथन, मतलब आंसर बनाथन, है ना, या सॉल्यूशन करथन। त एला होथे सॉल्यूशन, एकर मतलब होथे हल, ठीक है। त 6 ऋण 2 दिखाना है, तो पहली तो हमन बनाबो संख्या रेखा, काबर हमन ला संख्या रेखा म दर्शाना है, जो कि पूर्ण संख्या बर हरे, तेकर सेती हमन 0 ला शामिल करबो, ठीक है, ये ठीक है। त ओती अउ आगे लिख सकत हस तैं, है ना। अब 6 कदम चलना है, तो कति ले चलथे, 0 ले, है ना। त 1, 2, 3, 4, 5, 6, सीधा चल दीचे ह 6 म, ठीक है। अब ऋण 2, अब 2 कदम वापस आना है। ऋण मतलब का होथे, कम करना है, जतका चले ओतका म 2 तो कम करना है। तो 6 ले फिर वापस आना है, 1, 2, तो हमन एमन ह वापस आ गए। तो हम लिख सकत हन 6 ऋण 2 बराबर का मिले है, 4, ठीक है। अउ दूसरा क्वेश्चन के हमन ह हल देखथन, का है, 7 ऋण 4। त आप मन ला मैं दिखात हूँ 7 ऋण 4, है ना, ए आंसर 2, 7 ऋण 4, एला संख्या रेखा म दिखाना है। त हमन बना लेथन एक ठो संख्या रेखा, जो कि पूर्ण संख्या बर बनत हे, है ना। त ओमा 0 शामिल रही, त 0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, ठीक है। तो पहली का करना है, हमन ला 7 कदम चलना है, 0 से 1, 2, 3, 4, 5, 6, 7, तो ये हमन चल देन 7 कदम, ठीक है। मैं लिख ले प्लस 7। अब कहत हे 4 ओम कम करना है, त 1, 2, 3, 4, अब वापस एमा हमन कर देन 4 कदम कम, त हमन ला का मिली, 3। त हमन का लिख सकत हन, 7 ऋण 4 बराबर 3, ठीक है। अउ तीसरा क्वेश्चन का है, आप मन देखव, 8 ऋण 3 दिखाना है हमन ला। त आओ हमन ह बनाथन तीसरा क्वेश्चन क्या है, 8 ऋण 3, हमन ला का दिखाना है, संख्या रेखा म। त आओ हमन बनाथन एक ठो संख्या रेखा। ठीक है, ये बन गे हमर संख्या रेखा। एमा जो कि काकर बर बनत हे? पूर्ण संख्या मन बर बनत हे। अउ पूर्ण संख्या में 0 शामिल रहिथे, तो शामिल कर दे, 4, 5, 6, 7, 8। ठीक है, बन गे। अब हमन ला 0 से 8 कदम तक जाना है, त 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8 कदम एकर सेती जात हन, काबर एमे 8 दे हे, है ना। अब एकर आगू में कोई चिन्ह नहीं है, मतलब यह धनात्मक है, है ना। गणित में कोई भी अंक ऐसे लिखाए रही, मतलब वो धनात्मक है। त हमन ला 8 कदम जाना है, त हमन 8 कदम एत गेन, एमे लिख ले प्लस 8। अब कह 3 कदम वापस आओ, कम कर जतका चले हच ओतका म। त 1, 2, 3, 8 तक चले रहेन, 3 कदम कम कर देन त मिल गे 5। त एमे लिख सकत हन 8 ऋण 3 बराबर 5। संगवारी हो, ये आप मन के घटाए वाला कंप्लीट हो गया। आगे वाला वीडियो में मैं आप मन ला बताहा कि गुणा अउ भाग में भी कइसे दिखाए जाथे संख्या रेखा में। ठीक है, तो संगवारी हो, आप मन मोर चैनल ला सब्सक्राइब कराओ, ताकि मैं जब भी वीडियो डालंव वो आप मन ला पता चले, और बेल आइकन ला भी दबाओ, और कोनो मेर समझ में नहीं आए तेनो ला पूछाओ, बताबो। ठीक है, और जय जोहार संगवारी हो। ठीक है।